आजकल भैया करोड़पति सब बनल चाहता। अच्छा। हाँ, लेकिन मेहनत से नहीं ना। ड्रीम इलेवन से सब जानला करोड़पति बनल चाहता। आजकल का जितना युवा बाटे मेहनत से ज्यादा जुआ पर भरोसा कैले हमें। पहले के समय रहल है जब सब जुआ खेलत रहल है त सबके पुलिस पकड़ के ले जाता हल, ओहू सबका 200-400 बनत रहल। लेकिन अब घर घर जुआ सब खेलता। आईपीएल पर पैसा लगावल जानला कोनो जुआ से कम नाई बा। जीत गईला तब त ठीक बा, आ नाई जीतला तब तमाला पैसा गईले बा। ये समय अगर कहीं भी निकलबा, कौनो गांव में, कौनो गली में, कौनो क्षेत्र में 2-4-10 ठे ड्रीम इलेवन से करोड़पति बने के सपना देखे वाले जरूर मिल गई हैं। हाँ, अगर मैच खत्म हो गईल बा वहाँ एक डायलॉग सब मारन है अगर हार गईल हम कि अगर फलनवा खिलाड़ी बढ़िया से तनी खेलल हो, चलल हो, तब बढ़िया पॉइंट देख गईल हो और हमारे खाता में 1 करोड़ आ गईल हो। और अगर फलनवा बॉलरवा हमार ठीक चलल हो तो वो पॉइंट देख गईल हो, 1 करोड़ आ गईल हो। यह सुने के मिलला। और अगर कहीं क्षेत्र के कौनो या जिला के कौनो जीत गईल बा, इनके काने में भनक पड़ गईल बा कि फलनवा 1 करोड़ जीत गईल बा, तब त जानला उम्मीद के किरण औरो जागी जाले। पीछे कितना हारल हवा उ सब भुला जाला। बस खाली यह लक्ष्य रहला कि जहिया 1 करोड़ जीत गईली वह दिने जानला कि पूरा नक्शा बदल जाई। मैच लगौले से पहले उ सपना रहला अगर खेत नाई बा तब पहले 10 बीघा खेतवे खरीदाई, 4 पहिया नाई बा तो उ त थार मिलबे करी। और शादी बियाह हो गईल बा तब मेहरारू के गहना गुड़िया बनी। मतलब अपने तो सपना देखबे करना, मेहरारुओं के सपना देखावल शुरू कर देना। हई हार खरीद देबे, हई गहना बनवा देबे, मतलब दुनिया भर के सपना देखावना। और जब मैच खत्म हो जाला तब जानला कि एक के बाद से तसल्ली देना है। अगर हे खिलाड़ी के नाई लेहले होती, फलनवा के लेहले होती, आ एक कैप्टन न बना के ओके कैप्टन बनौले होती, तब जानला आज हमारे खाता में 1 करोड़ आ गई। और कहीं एंट्री फीस वाला पैसा भी नहीं आई, तब तो जानला वह दिने यह सोचन है कि आज से मैच नहीं लगाई। लेकिन फिर जैसे मैच शुरू होए वाला रहला दूसरा दिने, तैसे फिर एक उम्मीद लेके लगा लेला कि चला लगावत है, हो सकल है आज आ जा। अकाउंट में भले 49 रुपया न रहे, लेकिन कहीं न कहीं से व्यवस्था हो जाई और ड्रीम इलेवन पे पैसा लग जाई, एंट्री लिया जाई।